तो भाई रे, मूं थने घणो तमे काई नी कूं, अन ए गौसर ओरण आळा ए कर देजो। अन अठीन केस केड़ा भाई, मूं सिरोही में आयो पहली बार। भाई, इयों पहली बार ही जायो। तो भाई, इयों है, मारी एक आदत है कि इयों कोई होबा तो मूं धके जान ही करूं, ओटे तो होबा नी करूं। पण तोई कैलाश नगर हकीकत में कैलाश जियों जे। सही में हो। जण मन ठा पड़ियो बारे सुखदेव जी, मैं सुखदेव जी अठे क्यों रिया? हमें मन ठा पड़ी, मिनख भाव वाळा है, बढ़िया। मूं कहूं अपोड़, अन इयों ही है, थे जाणो झूठ बोले, मूं आ जालोर फिरणो हरू हुयो नी। जदे सोकरा कहता, बा फटाफट जालोर कर, पसे सिरोही ने लेणो। हमा ए खुद कहता कि भाई सिरोही ने लेणो, पसे पाली नी जोड़णो, सिरोही नी जोड़णो, जालोर, तो ए हैंग भेळा आया, हमा खुश होया हैंग कि भाई सिरोही में, अन आज मोको एंट्री बढ़िया हुई, कैलाश हुई तो हैंग बढ़िया ही हुई। भाई मणोरा ही आया जणो मो बढ़िया जणो, आ मिनकों रा बढ़िया भाव, मैं के मोर कयो, मोर के बरसी एक नहीं कयो के उणमें आओ, मणादर, मणादर। तो ओ तो मणादर तो थे हागी जोन। भाई, भाईपो है। पाड़े जे। काई नी, ना, हमें तो भाई एंट्री कैलाश हूँ हुई तो बढ़िया है। धके हैंग बढ़िया ही जोड़ो। अने हकीकत में कैलाश जे जे सही में। आनंद आयो। हैंग खुश होया पूरो। अन पासी एक दिन में तैयारी करी। परसों तो रात रो तो मार पायो शायद 3 बजियो तो आया है। नहीं, सॉरी, 5 बजियो। बढ़िया करियो। एक दिन में ही। अन आज यार थोड़ी थे काई है, बंदोड़ियों ओ होने थोड़ो घणा विवा, अणुतरा विवा, विवा घणा। तो घणी अपर तो बढ़िया है। इनमें राम सुखदास जी गळे में कैंसर होतो। तो मशीनों नोक नोक न बोलता दाऊ जी, जण मिनख कहे, बास क्यों दोरावो? ऊ के 1000 आदमी आवे नी, उणमें दो जणा ही मोनी तो मारे बोलियोड़ो सक्सेस है। हैंग तो कोई मोनणा नी, कोई तो भाळण नी जावे। भाई एड़ो केड़ो जो हैंगो नी लाया, कोई तो जोड़ नी जावे। हाँ, आवे तो एड़ो हमें एड़ो काई कोनी, आपे सिंगल बॉडी हो, एड़ो कह जेड़ो काई कोनी, ठीक है, दुनिया है बा। गुरु महाराज रो प्रताप है, अभी जो अपो में तो घणो काई कोनी। अन एक भाई रे देखो, मूं कूं तो नी घड़ी घड़ी क्यों हमें कोंदे वाला सिलका तो मारे उतारना नी है, लार लार ओ कालो अध्याय तो मैं बंद कर दियो। पण एक चीज के वो क्या कोनी क्या दूं गुरु दक्षिणा मैं तो मन ही मन में सोचूं, चुका न पाऊं ऋण मैं तेरा अगर जीवन भी दे दूं। तो खेताराम जी तो मारी जीवन री कल्पना ही ओटो ही शुरू है। इनके हमें काले पसी ढुका है, मैं उन दिन होकर ने कह्यो तो न, तो उन बयान माथे तो मूं अजय ही कायम हूँ कि भाई बापसी रो अपमान कर दियो, नी थे पागल हो काई हो। हावळ उनने मारो कहणो भाव हजमिया ही नी, पूरो एक बीच में दो एतो काट परोन सड़ाई है, काल आई जो ढुका तो मोणो मने कोई फर्क नी पड़नो। पण उन बयान माथे तो मूं अजय ही कायम हूँ। मने एक ही एड़ी कोई गुरु परंपरा बताओ, जटे के भाई नंद गुरु होतो अन लारे रोम लागो, एक ही बताड़ो थे मूं कह ज्यों करूं। अन एक ही एड़ी परंपरा बताओ गुरु परंपरा में, जटे भगवाधारी साधु रो सेले धोळा पैरिया, या गऊ भेख रे गुरु रे सेले भगवा पैरिया, एड़ो एक मने उदाहरण बताओ। तो उन्हें को मारे इन दो शंका रो समाधान कर दो। अन दूजे में यो है बा कि गुरु क्या है? गुरु एक तत्व है, शरीर नहीं है। आई मूं क्लियर कर दूं। अन दूजो, ब्राह्मण ने तो गायत्री महामंत्र परंपरा हूँ उन्नो गुरु मंत्र ही जे, कटे गुरु ठावण नी जरूरत है। अन उ तो साक्षात ईश्वर होता हो। गणेशानंद जी एक महान विभूति थे। मारो देखो कटे कोई यूं नहीं है, महान साधु था। अन बढ़िया मोको काम करियो है, मालाधारी साधु होता, बापसी जरूर भेळा पधारता, सत्संग करता। अन यूं एज में कोई मोटा साधु है तो बाप इज्जत ही राखणी पड़े अन हैंग करणी पड़े। हाँ, अन इनमो कोई पेड़ वे, एक बेल वे, तो पहला तो उन बेल ने सड़ने, हर बेल ने पेड़ लो सारो ही लेणो पड़ी। उन्नो मतलब तो ओ तो यो नी के आ बेल है ना पेड़ री बेटो है या बेटी, आ तो कोई मतलब ही नी है। बताड़ो किन्ने जीवन में हर आदमी ने कितो ही महान व्यक्तित्व हो, ऊंचो बणने हारू पहला तो हर एक रो सपोर्ट ही लेणो पड़े न। आपे तो कुण मोटो वे? तो इण हारू मूं इण चीज में टाइम वेस्ट करनो नी चाहूं। अन आ मूं खुल्लो कह रियो, मैं अभी भी अपने बयान पर कायम हूं और रहूंगा। क्यों, सही है तो सही है। अन दूजो, वो तो साक्षात भगवान होता, ओन कठे जरूरत होती। अन री बात थे आ ई कह सको के भाई तो राम जी ने कठे जरूरत होती। ओ तर्क ही सही है। तो राम जी रे तो खेलो घणो करणो तो अणूतो। जो राम जी तो जो ओ इयो नी करे तो मिनख बणण रो नाटक की करवे? भई मिनख बणिया, आ बात मूं एक बार हुणा सकूं, घड़ी घड़ी तम काई को हागे री हागे बात है। इणा रो मूं पस भड़कणी हम बीजी कहूं। क्यों कि बा भगवान रे हर चीज रे मो काई न काई उद्देश्य वे। ध्यान राखजो, कोई अवतार है नी, जिता अवतार, अवतार काई है, आ ई मूं क्लियर करन जाऊं। उन्ना देवता रा गुण अपों रे मो उतारना, ये अवतरण और क्या है? वो अवतार। भाई जको देवता है उणरा गुण थे थोरे मो उतारो रा पूरा, तो ओ उण देवता रो अवतार। भाई मने तो इज लागे। हाँ, 24 अवतार होया सनातन धर्म में, तो है बा, है तो है, पण इन मोई भाई नर हूं नारायण मिनख हीज बणे, बीजो कोई नी बणे। अन दूजो आ ई कह दूं कि हमें हर चीज में मिनख कैसा कठी वे यो कायर वे न किण काई नी वे न, आपे पूगी भगवान। अरे ईश्वर ने तो आपको अपना प्रतिनिधि बना के भेजा है, फिर आप क्या करेंगे? आ हागे चीज कृष्ण भगवान कही होत कि भाई इन कौरवां ने तो आपे भगवान पूगी, तो काई वत बैठा रेवत। आ तो एक नपुंसकता है कि भगवान आपे पूगी तो आप क्या करेंगे? भगवान तो होमा सनातन हिंदू धर्म में जित्ता देवी देवता ने करीब करीब सबों रे गोडे अस्त्र शस्त्र है, तो संकेत रूप में ऊ थोने ओईज इशारो दे रिया है कि मजबूत बणो, हथियार उठावण ने हरू बा पहला मो दम सहीजी, तन और मन दोई मजबूत सहीजी। ऐ फोरा पतलों रे काई हथियार हावळ पकड़ीजे कोनी। तो इण हरू शास्त्र कठी आदमी ने कमजोर नी बणावे। चार वेदों में थे पढ़ लो, कठे बताओ, एक ही उदाहरण एड़ो बता दो कि भाई आदमी ने कमजोर बणावे। वो तो खुद शिवोहम शिवोहम काई कह रिया शास्त्र, पढ़ो पहला ओरी गूढ़ भाषा हजमो बा। अन हर शास्त्र संकेत री भाषा में लिख्योड़ो, भाई दावे जड़े आदमी ने हजम में नी आवे तो ठीक है, नी जणो ऊंधे हाथों में पड़ गयो तो इनो नुकसान होई, दुरुपयोग होई। इण हारू उण बात ने घुमा फिरान लिखी। हम कोई कैसा रामायण पढ़ो, पढ़ो, हम केड़ी घोर विडंबना है, काई ठा ई को पड़े। रामायण घर में राखे तो रामायण हो जावे। होई परी रामायण। बा, वो तो उन्हें जीवन में उतारनी है कि एक राम जी दुनिया रे होमा खुद व्यक्तित्व जीन एक आदर्श प्रस्तुत करियो कि भाई, भाई रे हाथे केड़ो व्यवहार करणो, लुगाई केड़ी होणी, माँ रे हाथे केड़ो करणो, बाप रे हाथे केड़ो करणो, मित्र रे हाथे केड़ो करणो, शत्रु रे हाथे केड़ो करणो। पूरो खुद जीवन जी और एक मर्यादा पुरुषोत्तम मर्यादा स्थापित करन गया के लारे मिनख मानो अनुसरण करी, भाई मने देखन मिनख हीकी के यो हर व्यवहार एड़ो करणो। तो ऊड़ो व्यवहार वे तो रामायण पढ़ियोड़ी हुणियोड़ी है उपयोगी, नी जणो तो बा तो कोई अर्थ ही नी है। महाभारत घर में राखणे महाभारत हो जावे। ले हमें काढ़नो कीकर मिनखो रे शास्त्र मूं कूं राखो घर में, शास्त्र और शस्त्र दोई राखो। शास्त्र राखो, थे अनपढ़ हो तो ही आली कणी थोरो पोतो पड़पोतो कोई न कोई तो हाथ में लेई, कोई न कोई तो पढ़ी, या फोटो देखी तो नोम तो याद रही। इण हारू बा शास्त्र और शस्त्र दोई घर में राखणा। अने मूं तो खुलेआम एकदम कहूं, आ माँ भवानी घर में राखो, आवण वाली टाइम बहुत डेंजर टाइम आ री, ध्यान राखजो। ठीक पड़ी। अन थोरे तो गढ़ है, सिरोही री तलवार अठे री प्रसिद्ध है। इण हारू बा घणो तो मूं, ओ हिज जाओ थे प्रसाद देऊं। एन एक बार हेठी बेवणे। ओ 15 मिनट रुको, प्रसाद लेन जाओ। अन थोरे तो यूं है, अजे तो मूं सिरोही में आयो हूं, जालोर में तो करीब करीब हेवा होया रा, 3-3 4-4 बजियों तो मूं बैठो हूं। अने हमें भाई थे हेवा हो जण हो, क्यों थे तो काले नाग ने नेतरन लेन तो आया हो। हम भाई हेवा हमें तो नी होणो पड़ी, क्यों हमें मूं छोड़ूं नी। भाई थे हेड़ा रो धके तीन तीन घोड़ा नसाया अने काई रा काई करिया, एड़ा बढ़िया करिया, तो मूं आप थे दियो करन घर बतायो, हमें तो मारे को भाई पहला देता टाइम तो मूं जाण तो काई भाई केड़ा मिनख वेला, देखो फेटो नी पड़े जरे ठा नी पड़े, केड़ा मिनख वेला, कीकर है, कीकर नी है। एक मूं बात हुणाऊं। एक काई एक घर होतो, उठे आया मेहमान। जण आदमी लुगाई थोड़ा कंजूस होता न, उण जाणे कुण आपड़ कुटो करी, रोटियां बणावणी, बिस्तर देणा, मोसा तोड़ी। ऊ आया न ऊ लड़ीजणा हरू होया, आया न धक्का मुक्की हरू हुई, दादू ने आओ ने काको। भाई लड़ीजो जणे जाई परा। बा करते करते कोडो मेहमान गया परा उठूं। थोड़ी देर जो वो गया न, के वो बैर उन्हें पूछे, मिनख ने के, देख, के मैं केड़ी एक्टिंग करी, मैं थाने दावे जो लड़ीजण मेहमान गया, नी जण जावती नी। मिनख के मूं कितो नेड होयो, थे दावे जो कहे तो मैं थार थाप नी भाई। हुणिया भाई, जेड़े थोड़ी देर जो मेहमान के मैं केड़ा नेडा होया तो फिरे तक इज गया था। ए पासा आया रा घरे। तो एण हारू हमें थे दियो करे नो थारो जिलो बतायो, मन ठा पड़ी रो, अठे मिनख तो है भावाला। भाई, जालोर में तो होता ही है, पहला हूँ भाळ नी जायो, न बढ़िया होता, मिनख भावाला होता तो मारे भेळा ही है। रा री तू देखो आया गेहूं हौळे हौळे ठा पड़े हर चीजूं। तो हमें भाई थाने देखो, मने थोड़ो थारे अनुकूल होणो पड़ी, थाने मारे अनुकूल होणो पड़ी, हौळे हौळे ही को रा री ठा पड़ी। अन मिनखों में कटी फर्क है नी, नी बापसी सुखदेव जी जमान गया है, मन ठा है। बढ़िया है। हाँ। ना, वो तो बेल्ट भेळो ही जे, मन ठा पड़ी रो। मिनख तो एक हरका ही जे, बढ़िया भावाला है। एण हारू भाई रे, हमें देखो, हमें थोड़ो थानी जमन बैणो पड़ी, हम बिस्तरों में तो अब डेली हुओ ही जोन। भाई घरे जान तो डेली हुओ ही जोन, 2 घंटा आज नी लेवो तो काई होई। तो भाई हमें एवा तो एण चीजों तो होणो पड़ी। अन बाकी तो काई रियो है, कटाला युवा, मु डेली कूं तोई थे रोम जोन काई है, थारे हजम ही नी आवे मने। इयो। तो मैं कटाला काई नी, हमें थाने शौक होती राखे, हमें विवाह पटी, हमें कट करा दीजो फट देनी। अन काले है 11 पर 10 बजे उठे। सुखदेव जी री कुटिया रे पाई जे मु उठे एक ही जजमान। तो उठे है 11 काले 10 बजे हूँ 4-5 बजे देखो जड़ तक रह जड़। तो काले हैंग आवजो अन 11 वे जड़ बा लेन आवजो अन दाई बढ़िया ठीक पड़ी। अन माने थोड़ो इना शौक है 11 रो। बीजो यो नी 11 रो, मिनखों रो, मेले रो। अन बा वे जड़ी भगवान इच्छा पूरी करे, मूं कहूं, भाव मिनख रो वे, उद्देश्य वे, जड़ो चीज उन्हें मिलनी छे, आ तो पक्की। जको थे बांटो, उई चीज थाने मिलनी। प्रेम बांटो तो प्रेम मिली, नफरत बांटो तो नफरत मिली। किनी गुदा कराओ, थोरी घर में कोई गुदा कराई, हाँ बा, आ तो क्लियर है। अन अटे पंचायती वालो सिस्टम तो अटे नी का है? है। तो भाई रे, देखो, पक्तों ने कह रियो हूँ, बूढ़ियों ने, सापे वालों ने, कि भाई देखो बा, मो तो वह जगह देखो खुली कहूँ कि हमें थोरे घणी गीन थोड़ी री। इन एज में कोई एक बे एड़ा काम करो कि थोरे ग्यो पसी मिनखों रे आंखियों में पानी आवे के केड़ा होता भाई। एड़ो व्यक्तित्व बनाओ जको याद करी, अन ए कदे याद करी, जदे थे एड़ी कोई बायों घरे बैठी है, मुको सोड़ा मेले रो केस है, कोई दुखी है, तलाक आलो केस है, तो थे बूढ़िया साओ के थे समाज रो सुप्रीम कोर्ट हो, हर समाज रा बूढ़िया उन समाज रो सुप्रीम कोर्ट है। थे साओ तो मुको कर सको, दबान को तो वे नी। थोरी इच्छा शक्ति है जो हकीकत में थोरो पेट बळे कि भाई अपरी जवाबदारी है, अन ए घरे बैठी तो आज अपरी जवाबदारी है, तो थे मुको हर पंच गांव में एक दूजा रा ओळखीजता है। तो जो बाई री गलती वे, तो थोरे आपरे गांव वाले ने दबाण दो माथे के भाई थारी छोकरी ने हजमा या कंट्रोल में राख, या क्यों नी भेजतो? अन जो हमला हारिया दुख देता वे, तो चार पंच थोरे फट हैंदा है, मोबाइल काढ़ ने उन्हें फोन करनो के भाई देख यूं नी हाले। अब आपणी दुखी है कन्या नी हाय लागे, इन हारू इन्हें थोरे उन भाई ने कंट्रोल करो, ने इन्हें लेन जाओ, क्यों बैठी इनी जिंदगी बर्बाद हुए। अन बा किन्नो ही भविष्य किन्ने ही बर्बाद करनो अधिकार नी है, किन्ने ही। इन हारू भाई रे युवाओं, बिन्नो कारण कोई कन्या ने परणीजन उन्नो जिंदगी बर्बाद करन 5, 6 या 10 सालों में परी छोड़ी, बिन्नो कारण, बिन्नो लॉजिक कारण, तो थोरो सत्यानाश होई। आ मूं नी कह रियो न, उना ओतरा कह रिया है, बाई रा, ऊ कर दे, ऊ नी हाय लागी एनी टाइम, तो उना सत्यानाश होणो ही जे। इन हारू भाई रे बिनो कारण देखो किन्नो भविष्य खराब मत करजो। ऊ बापड़ी थोरे लारे आई ने हमें मोको बरोबर थे आधे टे लान यो करो जणो तो उनी भविष्य खराब है न। हाँ, आ तो गलत है न बा। देखो किन्नी भविष्य रे हाथे खिलवाड़ करनो तो बिल्कुल गलत है। अने हमें वो तलाक दियोड़ी बाई री पीड़ा मूं हजम सकूं, मने ठा है। 20 दिन होया, मने ठा है, कीकर वे। हाँ बा, वे न। वे माडे वे। वे बा, मैं तो मूं अनुभव कर सकूं, हो सके भगवान मने इण हारू ही जो करायो एड़ो कांड। क्यों कि अई ए सोड़ा मेले आळे सिटियों मार पाए घणी आवती, यो तो बा मन दुखी ज होतो देख न भाई बापड़ी रे कावळ होयो। पण इतो अनुभव नी होतो जको भगवान अनुभव करायो रो भाई, आ मैं इनी पीड़ा मूं टॉप तरीके हूं हजमूं। भाई हमें मने निजी अनुभव होयो रो, मारो निजन अनुभव नी होतो। तो इण हारू भाई रे एड़ो वे तो उण बूढ़ियों ने हाथ जोड़न को बा वे जिन समझाइश कर ए काम करो तो बा थोरी ई नाम होई, रुतबो होई। अन परा इण काळके रस रे ओंगळियों साट न अटियूं आज बिकिया तो थोरो ही सत्यानाश होई भाई रे, रिये बळो के राजी बो। हो, आईज होई, बीजो तो काई होई। एक ओंगळी सटाड़ी न के अटीन होकारो नी, पर अटीन देणो का डब देणी, अटीन अटीन दिनो तो यूं ज होई बा, मूं काई कहूं, थे रिये मत बळजो भाई रे, मार तो आगे ही देण घणी है। तो कटी देण करो ने, हाँ, बीजो तो काई कहूं। इयो, हैं? अन इयो अपरे इयो है बा, के वो एक भजन में गावे के बड़ले हिंडो मोडियो न तळे लगाई आग, अने लेवने हिंडोळो हरि रे नाम रो न इण बुध उतरो पार। हमें तो बा बाकी काई रियो। भाई, हमें तो बड़ले हिंडो बांधियोड़ो है ने ऊपर तळे आग लागोड़ी है, हमें तो बड़े, हमें मारो काई करी कोई। अन मृत्यु रो भय किन्ने वे, बा मरण नो डर किन्ने वे, किन्ने मृत्यु रो डर वे नी, उन्ने ज मरण नो भय वे। जके ने मरण नो भय निकल जावे, उन्ने बा कोई मौत रो डर मिट जावे, वो मरी नी सके, अमर है। भाई, वो तो अमर है कोई वो। अन जको आदमी मूं को विचार बन जावे, उन्ने कोई मिटाई नी सके। एक जावे दूजोड़ो तैयार लारे, किन्ने किन्ने मारे। तो इण हारू भाई रे मूं को बढ़िया करो, काई न काई करो, अन मिनख भगवान मिनख जमारे मेलिया तो बा काई न काई लारे निसोणी छोड़ जाओ, मिनख याद करे। अन आ तो विशेष रूप हूं पंच परमेश्वर थाने देख भगवान री उपाधि दी है। भाई, न्याय माथे बहुत जणा तो थे मूं को भगवान रे जोड़े हो 2 घंटो हारू। अन कित्ती दुआ मिली, अन जके रे न्याय करो, वो के इनो भगवान भलो कर दे। तो बा आ दुआ लेणी के तो हर जके रे बस रो रोग नी है। तो भाई रे, हमें मूं घणो तो काई बात कहूं थाने, मेन मेन तो मैं कह दी। अन री बात उण बेवन रो बवंडर बन रियो तो उण माथे मूं अजय कायम हूं, बिल्कुल सत्य है। अन मूं आइज कहूं हदी है जको तो है। अन री बात तो मान पुरुष होता, उंवारे बा कटी कोई जरूरत ही नी होती किन्नी में, वो तो खुद में खुद ही पूर्ण थे। भाई खुद में खुद पूरा होता, वो तो कोई अधूरा तो होता नी। इण हारू हमें मूं बात ने दूं विराम, अन थाने कहूं भाई रे, हमें युवा अपर ओ टाइम खराब मत करजो, अड़ू जन फालतू। आगे जाऊं जन काई करना अपर, अपर धक्के काई है, वर्तमान में जियो, बढ़िया काम करो। अन मूं कहूं भाई रे, एक हमें खाली युवा विशेष रूप हूं थाने कह रियो हूं, हमें लुखागिरी री, दादागिरी री टेमों गे, मूं बताऊं, हमें हकरी मजूरी करो, कमाओ, 2 रुपया होई, या पढ़ लिखन नौकरी लागी तो कोई पूसी। अन नी जण रोडों रे माथे आवारा घूमो, कोई टिटाड़ो ही कूदे न गाड़ी लारूं जाई, चुपचाप ध्यान राखजो। हमें बोयो साड़न की टेमों गे बा। हमें भारत में लोकतंत्र है, ध्यान राखजो। अन दादागिरी करो किन्ने माथे, किन्नी आदमी ने टाइम ही नी है, कोई घरे ही नी है, किन्ने माथे करो? पसे दादागिरी करो, एक गलियों में फिरे इयों रे माथे। हो बा, बीजो तो किन्ने माथे बोयो साड़ो, कोई मिनख ही नी है तो। आज री तारीख में समय हेंगू दोरो है, ऊ टेमो गे पहला के भाई हीरो बनाओ ने मिनख जीमण ने आवे ने इत्ता इत्ता कोई नी आवे। आज री तारीख में लायकी राखोड़ी है, प्रेम है, या इयो कहे के माटी अपर इतो रियोड़ो है, नी जाओ तो ओळबो आई। 2 मिनट ओळबो टाळण ने आवे, बीजो बा मिनखों रे गुडे टाइम ही नी है। कोई खावण नो कोई भूखो नी। आज री तारीख में मूं कूं खा नी खड़ा न राजी वो बा। अन दूजो भाई रे एक थाने विशेष रूप मूं हदी कूं आई कूं, ए कोई जाति रो भली। तो कदी जाति रो नाम लेन बा तुंकारा नी देणा के नी, काई करणो पड़े। थोने थोरी जाति जितनी प्रिय है, उन्नी बा उन्नी जाति रे माथे गर्व है, तो क्यों ओसा क्यों बोलणा बा कनी, क्यों बोलो? अन पसे थे हर गांव में देख लो, एड़ा दो तीन गांव में मैटर होया, इतनी बात रे हारू सिर्फ जाति रे माथे तुंकारो दियो, उण सिणगारी री बिणी पूरी आग, पूरो गांव रो नाम बदनाम वे, प्लस केस कबाड़न में ठिलडी जो, जेलों में जाओ, पसे माफी मांगणा के कृपया मुझे खेद है, मैं अपने शब्दों को वापस लेता हूं। तो पहला हो समझ नी बोलणो होतो न। तो एण हारू भाई रे किन्नी देखो, सबों नी आदर देणो हीको, अन इज्जत देन लेणी है, किन्नी बा इज्जत बीजे री करणी हीको, ध्यान राखो थोड़ो। अन मैं टेमो गे, अबे अजे कांई ठा कांई है राम जाणे, हजम ही नी आवे। मूं कोई थोरे पर्सनल व्यक्तिगत नी कह रियो हूं, मूं तो हैंगो नी कह रियो हूं। एण हारू भाई रे, अपोरे हमें बढ़िया हाकरो, पूरे सतीवरण ने कह रियो हूं, कोई थोरे एक री बात है नी। बढ़िया कमाओ अन युवाओं खाली बैठा मती रो न, आ हमें एमडी न आ स्मैक आगा रहीजो। एको अमल, ए बूढ़िया है, ठीक है, 60, 65, 70 बरा ले तो हमें इयों री तो मूं कूं घणी गिन थोड़ी री। हमें इयों रो नहीं, थे को हरी रो भट्टो बे तो इयों रो हमें बैठोड़ो ही जे काई बे हमें। अठे नहीं है? इयों, बढ़िया, बढ़िया। ना, नहीं हिकावे, बूढ़िया तो नहीं हिकावे, नहीं हिकावे। तो भाई रे युवाओं, आगा रहीजो। अन एक है कोई कहे ने, अब मूं तो ए भजनी भजन गावे ने, मैं कहे महादेव नाथ अमली, भोळो अमली, मैं उन्हें कह्यो भजनी थे देख्यो, महादेव जी कैलाश माथे केण अमल लेता, क्यों बदनाम करे महादेव जी ने? वो तो महान योगी थे, नशेड़ी थोड़ी होता। आ तो बा अपोरे धर्म ने कमजोर करणी एक साजिश है कि हर देवी देवता री तुलना कोई नशे हूं जोड़न करी, बीजो बिल्कुल नहीं थे। महादेव जी कटे होता नशेड़ी? वो तो महान व्यक्तित्व था। अन जको महादेव कोण है? जको बा हलाहल अपमान रो या जहर रो घूंट पिए, वो ईज महादेव है, बीजो कोण है? तो इण हारू हमें मूं घणी लंबी बात नी तोणू, बढ़िया प्रेम हूं मिलन रहीजो। री बात मारी, तो मूं कोई इण माथे घड़ी घड़ी सफाई देणो नी साऊं ने, कोंदा वाला सिलका बा उतारता ही जाओ, भले कोई मतलब नी। मूं को हमें अपोरे नयो अध्याय शुरू करणो, ढके लक्ष्य माथे ध्यान देणो, अने अपोरो लक्ष्य है मोटो। हो सके आ गुरु महाराज फील्ड मोटी दीनी हमें। हां, इयो जजमो, बीजो तो काई हो। एक जरूर अपनी दुख है बा, मारो उद्देश्य होतो हैंगो नी, भाई जालोर तो करीब करीब मूं फिरियो रहतो, करीब करीब प्रवास होया रहता। पाली होमा बे चार गांव में लिया था। पसे मैं को फटाफट सिरोही नी, मारो उद्देश्य होतो के हैंगो नी पहला थोन पुरोहितों जोड़ूं रा, बढ़िया, थे संस्कारित हो रा, पसे जाऊं 36 कौम में, उनको हमें थे हुदरो। नी जणो देखो बा, हैंगो रे मुंडा माऊ झेलीजे नी, काले मूं जान कोन कोई के पहला थारो घर बाळो, तो बा मूं तो बोले जड़ो नी रून। भई, खुली बात है न। तो मारो पहला लक्ष्य होतो ओ, मैं बढ़िया हैंगो नी आसोतरे हूं जोड़, अने प्रजापति ब्रह्मा, वो तो जीव मात्र के भगवान है। तो मैं बढ़िया हैंगो नी बढ़िया, मारो तो उद्देश्य तो ओ। अने राम जाणे उण उद्देश्य ने काई ठा कनी काल करमे री नजर लागी बा। अने ओ, बीजो तो काई कहूं। इयो ज कहन मन हजमाऊं। अने हैंग उद्देश्य मारो भटकायो। फिर भी मूं को आपे जको हो जको एक रहणा। भाई, एक ट्रक रे लारे लिखियोड़ो वे के जावे सो मेरा नहीं न मेरा सो जावे नहीं। तो बा अपोरे इण जिलों में बंटन नी रहणो, एकदम संकीर्ण मानसिकता काढ़नी। तो बीजो हमें भाई गुरु महाराज जो फील्ड दीनो रो तो मूं को हमें मारो लक्ष्य होई जे के बीजा ही कोई अज्ञानी है, का भटक रिया है, जको ठा ई नी है, जको मूं को कदी साधु नेड़े ही नी आवण दिया। मैं तो बिल्कुल बकायदा हैंग आवे मारे तो बा। अने होमा, एक तो मने होमा खुशी है कि ओटे तो होता तो भाई देखो, पर्सनल होती थोरी भोजनशाला ही। तो ओटे बीजो आवतो जण मनियो, मतलब पाड़ला कोई, जण विचार करनो पड़तो के मोड़ी भोजनशाला मेलूं न काई टाइम बेइज्जती करी री तो पस की करो ही। अन अटे होमा मोतबा अन ए पै रे, ए होमा कोई आओ भले आओ भोजन लेन जाओ जो बा होमा आपे तो एकदम इण चीज में तो आनंद है होमा। कोई खा न राजी वे न कोई खड़ा न राजी वे। हैं? अने पाड़ला ई होमा है तो बा काई कोन थाने भाव, अने अपोरे तो बा देखो भाव सही है, बीजो मारे तो काई सही है कोन। साधु सिंह का एक मतान पर मारियो नहीं खाए, भाव घटे मुर्दा भया न उण घर कबू न जाए। तो बा साधुओं रे बीजो काई नी सही, जे प्रेम देखे तो फट रह रा, प्रेम नी है तो मोको भले पांच पांच माल री बिल्डिंग है तो और कोई मतलब नी। अन नी कोई जाति वर्ण रो कारण है। परसों आई थी देवासियों री गेर बा मार तो हमार लाल सापा ने एड़ो अणद आयो उण दिन तो सही में। परसों रात रो। थे उठो तान कोन किता ए अपर कैलाश नगर आळे युवा नासण आया, एक दाव करियो। हाँ, थारे अपर अठे री रीति अलग अलग है, थारे अठे रो ढोल अलग है, ओटे रो अलग है। हाँ, बात बदली जावे तो। तो हमें अपर धीरे धीरे बोलियों हेळ भेळी करणी हो पूरी। बढ़िया है, भळे आवजो रायतळ। अन देखो, मूं बेंगलोर पासो जान आऊं, पसे देखो हमें काई न काई भाई वनवास में तो 20 दिन होया बैठो हूँ टेंट में। पर देखो काई न काई विचार तो करूँ, धके तो महादेव हमें कीकर करे। बीजो कोई भी अपरे तो मन में किन्नी प्रति किंतु परंतु है नी। अने मूं तो वो नी कह रियो हूँ भाई गुरु महाराज ओने सद्बुद्धि दे अने बढ़िया समाज विकास में लागो। क्यों हमें मूं तो आयो रो थारे गिरे मारी जोती मिटी री, हमें शांति करण माटियो। अने कोई वो इत्ता बा लारे पड़े न जणा हजमणो कोई विराट दमदार आदमी हो तो बीजो इत्तो विरोध, विरोध घणो वे जणा तो कोई दावे जाके कोण विरोध, हर टाइम सरसा में रहणो के दावे जाके खावणो खेल थोड़ी जे बा। 2-2, 3-3 बरस सरसा में रहणो आ तो बा। अन जो एड़ो भाई इयां है, मारो एड़ो भाव गलत होयो, नी कणी दो तीन बुद्धिजीवी हमसार मेलिया भाई बा ने को कीकर करण समाज ने तूठ तो बसावे, मैं मूं कीकर बसाऊं? भाई मारे जो तोड़ण नो भाव होयो तो मूं पहले दिन नू नू ज बोलियो हारू करे तो एना हारू तो मैं 20 दिन तक बिल्कुल बॉर्डर माथे शांति हूँ बाट जोई। शांति दूत दो बार प्रतिनिधि मंडल भेजिया, बिल्कुल एकदम शांतिपूर्ण। हमें कोई मिनख लिखे होना तो मारे पाए कोई इलाज है नी। री बात तोड़नी, मारी मानसिकता खराब हुई होत नी, तो हमें थे इत्ता जणा अठे खोटी को वत नी। एक ही को बैठो रहवत नी, मारे पाए ध्यान राखजो। आ प्रकृति रो नियम है, जकेरो उद्देश्य गलत वे नी बा, तो ऑटोमेटिक प्रकृति किनी मुंडे रे माथे नकाब रेवण नी दे, उने फट पर्दो हटावे रो माथो। अने मूं तो गर्व रे हाथे कह रियो हूँ बा के युवा है, छोकरा आज 20 दिन, इयो तो मूं 3 साल में टाळे गुरु महाराज एक दिन इयो नी है, मने याद ही नी आवे। 200-200 जणा रे आ जमात भेळी ज री है। अने इयो ही भली लास्ट तक मूं कमरे में, मतलब मो गयो नी माळा में, जणी मार पाए 8-10 भली सुबह 5 बजो। आखी रात बैठोड़ा 20 जणों ने मूं बारे छोड़नी मो गयो, एकलो टाळे गुरु महाराज काई कोम बैठो रहूं। तो हमें 20 दिन होया होमा हल्ला जुड़िया बा। अन इयो तो मोको धन्यवाद है ओरो। ले होमा आपन ए कोण ओळखतो? नी एडो देरान, आई 15-15 लाख मार पाए दोता कोण। अखबारों में नाम देरान बा होमा सावा करिया आपन, ले उई हावळी ज करियो, कावळ तो काई करियो कोण। बीजे तो मूं काई कहूं भाई, इयो ज कहूं। तो एन हारू हमें अपोरे एने रामायण में अड़ूजणो नी है। अन बढ़िया युवाओं रा बढ़िया भाव है। अन हमें भाई रे, मूं तो महादेव ने कहूं, मने भाव संभाळण नी ताकत दईजे। अन माऊं भूल में ही कोई भूल नी वे जको बा के क्यों पछे आ प्रकृति माफ नी करे। क्यों बा इत्ता मिनखे भाव दीना न हमें माऊं बा कोई भूल में ही कोई भूल परी वे, तो मूं खुद मारी नजरों गिरन ऊबो रूं। तो भाई रे, मूं तो इष्ट हूँ, मारे महादेव हूँ आज प्रार्थना करूं, भाई मने आ भाव झेलण नी ताकत दईजे। मिनखों रा इत्ता भाव है, तो मूं बा थोरे पूरो विश्वास माथे वादो देन जाऊं, खरो उतरूं। थे इत्तो भरोसो करियो है नी, तो मूं ही पूरो खरो उतरूं। भाई जके तो महादेव जाणे काले काई वे मूं ही कह नी सकूं। आ बात है। बीजू उठे लारली तो छूटा के एन मूं सही रे हारू बिणो बिणायोड़ो घर मूं को मिलियोड़ो छोड़ सकूं, तो बा मूं सिद्धांत हूँ समझौतो थोड़ी करूं, मरियो ही नी करूं। रघुकुल रीत सदा चली आए, ने प्राण जाए पर वसन न जाए। तो बा साधु री तो वे जको बोली ज वे नी, साधु ही गटोला खाण हारू जण बात खत्म वे। बाकी भाई रे पया ही देखो मूं थने साफ कहूं, भळे री बळी न बळी तो भळे भेळा बळी, बीजो हम काई को। जटी पया दो कटी दो, देखो केनो यूज है कि नी है, कटे जावी, मिसयूज तो नी हो रियो है। थे बा कोई किन्नी पया दो न ऊ हुगलो पाणी धके जान पी रियो तो ना 50% दोष रा भागी थे हो। इन हारू डायरेक्ट गौशाला में सार नकाओ, मूं कूं डायरेक्ट कोई छोटी गोम री गौशाला होवे न उन मो दो। उन एक एक रुपयो रो यूज होई। नी जण धापोड़ो ने तो बा यूं है, पछे कोई मतलब नी है। मूं बताऊं थाने, थे यूं मत जाणजो मने नी देणा है, थे यूं मत जाणजो कोई बा खुद रे हारू करे, मूं मारो नी कह रियो हूं, मूं क्यों देणा? मूं तो कहूं बाबो ने थे पया आप 12 महीना बंद कर दो, मैं माळा फेरणी हारू जाऊं, दुखी हो पयो रोई जे। हाँ, बीजो तो कोई 10 रुपया पगे मेलणा जको मैं आपे मारा मूल कोम है ने माळा फेरणी हारू जाऊं। अन फूलड़ों रो आई मूं साफ कर दूं, मैं होकण ने करियो रो, साफ बात क्लियर कर दी, घड़ी घड़ी मूं टाइम खराब नी करूं। देखो, मूं कोई जाति रे क्यों हूं खिलाफ, मूं पागल हूं कांई? मूं कोई किनी खिलाफ नी हूं। हां, भाव वाळा बापसी जिता ही है, उणरे हूं मूं खिलाफ। अन बाकी भाई रे, उणरे तो ठेठ तक खिलाफ हूं। म्हारे कोई ले एक जगह म्हे खेड़े गया था उठे, जको उण टाइम में एक आदमी होतो, वो नाचतो। जण उण टाइम बापसी धनाराम जी उठे जो तो आज हूं दो बर होया। जणो एक आदमी नाचतो नाचतो उणने सड़ियो जोश। उणने आ बात ठा होती के भाई खेड़े आळा, हमें तो लफड़ो होयो रो पहला, जद कोई विवाद नी होतो। खेड़े आळा डेली ए बैठा पूछन, ए बा जवाजी, डेली कहता, बापसी ने दो तीन सिटियों लिखन दी के भाई बापसी के थो आप अठे हो न धनाराम जी अठे न भोम जी ने मेल रो खेड़े जको मोरी आ जिले रो बढ़िया भाव है, जदे मूं अठीने आयोड़ो कोतो ने इने अपर जिलो में, उठे भीनमाल हमा जावतो। तो के मोरी बंतळ वे न भाई मिंदर ही खुलो रे न बढ़िया रे। जणो मैं तो कह्यो भाई नी तो म्हारी तो बापसी के जठे भाई अपर तो कोई एड़ी अपेक्षा कठी है नी, कठी मेहनत मटा दीस तो मूं कठे रू बणूं नी, ठेठ तक म्हारो संकल्प है। हां, भाव है, मिनखों रो भाव है, जठे रहणो है, जठे घणी रूं। जणो बापसी ना देता के म्हारे घोड़ों री सेवा कोण करे, सिटी फाड़ न फेंकी के बात ही नी है के मूं कठी नी मेलूं। पसे ओ लई गयो परो। जणो उण डोकरे ने ठा होतो, वो नाचतो नी, उणने के भाई ए खेड़े आळा खपे अठे भोम जी ने लावण ने। जण मूं ग्योड़ो तो उठीन मोन जड़े न उणने अब उण अवाड़ियो बापसी खेताराम जी रो भाव। हुण जो हो, दूज परन लायो बापसी रो भाव जड़े न मूं ही आयो रो। के वो बोलते ही बोलियो के थे तीन जणा अठे कांई करो रे भाई, के मने अठे बैठे ने इंगे कोनी एकले ने, तीन कोण? उणनी भाषा में कहूं, मूं म्हारो नी कहूं। भाई बापसी तुलसाराम जी न धनाराम जी न म्हारो। के भाई थे तीन उठे बैठा कांई करो, मूं अठे एकलो बैठो, मूं कोण? भाई ऊ खुद बणियो बापसी खेताराम जी। अन लायो भाव, हुण जो हो। जणो मैं कह्यो, मैं उणने कह्यो, मैं दो तीन बार मैं कह्यो, थे पायो तो कोन? मैं कह्यो, बा हेठा बो, अन मैं कह्यो, मूं आऊं रो, मैं यूं ज कह्यो, मैं कह्यो, बूढ़ो आदमी ने कांई कोम, इता मिनख बैठा ठीक नी पड़े। मैं उणके थे हेठा बो रा, अन अपर मैं कह्यो, मूं आऊं रो अठे। जणो तेरी जोश में आयो, मने के दे वादो के आऊं, मैं कह्यो, वादो तो मूं यूं कीकर दूं? भाई, यूं मूं वादो तो दे नी सकूं। पर बा थोड़ी देर जूं मैं उणने कह्यो, गेडो कठे म्हारो लावजे। बा हकीकत में थे जाणो झूठ बोले, गेडी आती देखी इनका उण बा ने भाव उतरियो रो। जण मैं उणने कह्यो, जो भाव आवे खेताराम जी रो, तो आवी हेंगूं पहला बापसी तुलसाराम जी ने आवी। भाई बीजों ने कांई कोम आवे? भाई क्लियर बात है, जो भाव पड़ी तो बापसी ने पड़ी, अन पसे बापसी ने पड़ी तो बापसी ने सूखा धनाराम जी ने आवी। अन नी जण मैं मूं बैकुंठ धाम रे एन पाए बैठो, मने तो कदी नी आयो, तो थने ठेठ इतो आगो कठूं आयो? तो बा आ तो एक सिर्फ साइकोलॉजी है। कोई देवता किणने हरीर में, म्हारे कहण रो अर्थ ओ है, कोई देवता किणने हरीर में आवे नी, जो आवे नी तो उणने शरीर रो विस्फोट हो जावे, हूतली बम कीकर फाटे जो फाट जावे, झेली को सके। एक मोबाइल है नी, तो उणमें एक सिम आई, दो सिम कठूं आई? हां, डबल सिम आळो हमें मोबाइल वे, पण उण सिम आवण नी जगह तो है नी। तो आत्मा तो आ है ही, व्याप्त है, तो आ एक ही रही, दो कीकर आई? भाई जगह ही नी है नी। हां, एड़ो होतो वे नी, तो मूं ही मानूं के भाव आवणो पहला वो आदमी 5 मिनट तक हरीर छोड़न, मतलब पूरो हा बीजो रुकन बंद हो जावे। पसे कोई देवता रो हरीर आन मों बड़तो वे न, तो मानियो। हमें वो रड़ी रेट बैठे बैठे न भाव आवे न, ए बा साइकोलॉजी है, सिर्फ दिमाग री बीमारी और कुछ नहीं। ए ढोल नगारा बाजे जो सड़े जणो भाव आवे, बीजो कांई वे। का उठे कठी देसावर बैरों नी ले जावे न या कठी कपड़ा हाकरा नी लावे जणो आवे भाव, बीजो में आवे। हाथे जावणो वे न देसावर जणो हो हो करन डरावे घरों जण घरा जणे। का कनी बा घरे मो मतलब धणी आप करणो अन या पछ थोरी गलती। थे घरा भाई कोई हावरिया या ओ तो भाई मने तो पूरो ठा है नी। हऊ न होरा न नणदों न बुझायों न चारों मेरों दुख दे न बापड़ी तत्ती होड़ी पछ लास्ट में दोनों दिमाग फेल होई जण के भाव आवे। तो भाई रे, ए फूलड़ा वे, किन्ना ही सोतन भली, परा पितर घर में वे, तो मूं बकायदा लेन जाऊं, थोरे हरिद्वार रो कोम नी रे। किणी कयो बा, मने कर रिया है, मतलब म्हारे बयान ने तोड़ मरोड़न पेश कर रिया के भाई देखो हरिद्वार जावणो मना करे, मैं कणे मना करियो? हरिद्वार जाओ न राजी खुशी, या मूं कूं थोरी परंपरा है, रीत है, तो किनी लेन जाओ तो मूं कद ना दियो के भाई लेन क्यों गया, मैं तो आ कदी कह्यो नी। हाँ, मैं आ जरूर कही है के भाई थोरे मैं के मूं हरिद्वार मेल देऊं किनी भेळा, थोरे ने भाड़ो भरणी जरूरत नी है। अन उणमें मोक्ष री मारी गारंटी बा। कटी सीटों माथे ही बावणा न बीच में उतरे रा नी, जणा अपोरे तो एड़ा काबू बांध ले जाणा के उतरे नी जेड़ा ही। तो इण हारू थोरे ए कोई फूलड़ा बीजा वे तो मारी गारंटी, घर में परा पितर वे तो लियाईजो, थोरे परा काई वे तो मारी जवाबदारी। हम भाई, अई देखो, हाडे रे बेणो वे, डाली रो भागणो वे, कणी माथो दूखणो आवे, ही हड़ दियो थे को ई हो गयो, तो ऊ तो मारे पाए इलाज है नी। अन री बात खिलाफ री पक्ष री, तो खिलाफ री पक्ष री बात ही नी है। मूं पुरोहितों रा बकायदा है, परा है कि ना, पुरोहितों रा जे पूर्वज मूं ए ले रियो हूँ, खुला ले रियो हूँ, इणमें खिलाफ री पक्ष री बात कटे। दूजो जको व्यक्तित्व है, कोई जाति रो है, मूं बकायदा उणने मान दियो हूँ, गायों रे लारे जूझ न बणियोड़ा है, तो ऊ तो एक प्रेरणा है, बीजों हारू एक आदर्श है कि भाई गायों हारू, नारी रक्षा हारू, धर्म रे हारू, गरीबों हारू प्राण दिया, उणने तो बा हदी पूजा ही होई, उण व्यक्तित्व री पूजा है, उणनी पूजा नी है। देश रे हारू, अन दूजा जित्ता ही एड़ा देवता है, मालाधारी साधु है, मूं बकायदा कोई जाति रा मूं खुद मान रियो हूँ, हैंगो नी, कटी ऊपर फर्क नी। अन बाकी भाई रे देखो, इयां तो कोई पस मानीजे नी माऊं। तो फूलड़ा वे तो दे दीजो, नी मूं पासो गणी आऊं, थोरे काई वे तो मारी जवाबदारी, बीजो तो मूं काई कहूं। अन पया जके गाम रा फूल होता, बकायदा होनो गळा न उणने गाम री गौशाला में जाई, एक एक रुपये रो हिसाब सहित आई बाव, लारलो बेम थे राखजो ही मती। इयो। हमें मूं रखूं माइक, अन पसे भले कणी बोलूं, घणी बोलूं, हमें तो इयो ही बोलूं, हमें बोलणो ही जे पर काई करणो। इयो। बोलूं रो, एक बार आकरो दबान बोलूं रो, पसे मूं पकड़ दूं, खासा दिन। पसे मूं बैठो बैठो भाळूं के थे मोनियो के तो मूं तो घणी बोलूं, पण थे कितो मोनियो। बाकी भाई रे देखो, एक चीज है न आई सही भी है न मने ठाईजे न थोने ठाईजे। कोई जाति रो सो तो नी के विवाह थे बारे करो तो नी बा गाम में करणो। अन विवाह में घरो भाई घरे बैठो अन बीजा धणी बणे तो बा कोई मतलब नी। पसे उणनो आणंद तो है नी, कुटुंब तो भेळो रहे तो बढ़िया पड़े। पसे तो कोई सार नी है। युवा देखो, बूढ़िया तो मूं को आपरी उम्र गाळी री हो रे तो किंतु परंतु वे तो ही हाल ही। थे बढ़िया प्रेम मिलन रो अन गुटबाजी मती पड़जो भाई रे, ठीक पड़ी। पसे कोई मतलब नी है, पसे अहीं तोता तोण बैठा अटी राटी न अटी राटी। तो इण हारू बढ़िया मिलन प्रेम रहीजो, हैंगो ने हाथे लेन हालजो। री बात गोत्र री, तो गोत्र काई हैंग यो तो एक ही जानबा काई है, ठीक है, विवाह करणो वे जण गोत्र पूछणा, बीजो हम काई करणो पड़े। मिलन बढ़िया प्रेम रो, अन थोरे मने मेळे रो आमंत्रण दियोड़ो है, ओ तो मूं अहीं बिस में आयो हूँ, बी उणमो आऊं। देखो धके तो महादेव है, बी उणमो आओ पे आऊं, ठीक रही। हमें तो आज तो हवा होता न उण टाइम हैंग, ए मैं सत्यानाश वाळो ने कह्यो थे कि रियबळ ने कैंसिल मत करजो, मूं आऊं। ओ काई ठा थे जणो बाबो तो यूं करे, मूं हैंगो नी कहूं आडे कड़, मूं कहूं गलत करी जकर होई। थे कटी थोरे माथे मती लईजो कटी उड़तो तीर। चोर की दाढ़ी में तिनका तो बा चोर दाढ़ी में हाथ घालीज क्यों? एक आदमी मने के बाबो थे बोलणे हो एक तो फायदो होयो। मैं को काई? के मने पहला एड़ो ठा ई नी होतो के मारे गांव में इतना जणा हुगलो पाणी पिए। के हमें तो क्लियर हो रहा। मैं को किकर? के बिनो कारण थोरे माथे रिये बळे जण काई न काई कारण है के या तो गौसर दाबियोड़ी, या कन्या रा पया खादोड़ा, या ओरण गौसर तळाव रो खादोड़ो काई नी है तो हजमणो कटी सोन सोन जान गुटका ले। क्लियर है? अन एक भाई रे खुली बात है, देखो, आ चीज तो इतनी खराब है बा, आगे रहीजो युवाओं, कटी संगत में किन्नी मिलन पड़ियोड़ा हुआ तो मूं एकलो मिलन घणी छोड़ाऊं। अन ओ हुगलो पाणी तो बा इतो खराब है, इणमें माँ बहन रो ही भान नी रहे। अब दो कणी मन वे तो दो धोबा धूड़ खा लेणी, पण बा आ हुगलो पाणी तो घर बर्बादी करी री, घर री बुद्धि भ्रष्ट वेणु। अन शास्त्र कह रियो है के गंगा जल इनो पीवणो प्यालो वे नी, उणने गंगा नदी में परो नोख्यो वे नी, तो गंगा नदी में इतनी ताकत नी है जको उणने शुद्ध कर सके। बताओ कितो अशुद्ध वेला, काई कितो अशुद्ध वेला। अन बाकी भाई रे खुद रा कर्म कोई जाति रो, खुद री रीति रिवाज मती छोड़ो, खुद रा पैरवेश, खुद रो बा विवाह में मुको उठा पटक है, फालतू रा अपंड करणा, नवी नवी रीतों लाणा, बा पहला बूढ़ियों री परी हाल ही रीतों बनावड़ी तो ही घणी, नवी नवी क्यों फालतू रा ही इण चक्कर में बीजोड़ा ई होडा होड में प्रदर्शन में बा फालतू रा खर्चा करे, पछे माथे लेणा वे, 2-2, 5-5 बर उतरे नी, तो थोरे घर में वे जेड़ो इज दो न। होड क्यों करणी होमले री? होमले गाड़ी दीनी, अरे उणने तो धंधा है जणो दीनी, अपोर होड क्यों करणी होमले री, पाड़ोसी री? तो भाई रे, हमें मूं घणो काई नी कहूं, अने हमके आऊं जणो पछे दबान बोलूं, हमें तो पछे मोड़ो होयोड़ो।